नमस्कार मित्रांनो आज आपण माघी गणेशोत्सव अर्थात गणेश जयंतीबद्दल थोडीशी माहिती करून घेऊया मित्रांनो गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस आपण साजरे करीत असतो पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टीपती विनायक जयंती म्हणून तर दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून आपण साजरा करीत असतो तिसरा अवतार हा माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून आपण साजरा करतो या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारले त्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला म्हणून ही माघी गणेश जयंती सर्वत्र साजरी केली जाते चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पाचा माघ महिन्यातील जयंती हा उत्सव माघी गणेशोत्सव म्हणून साजरा केला जातो हिंदू धर्मीयांच्या मान्यतानुसार माघी चतुर्थीला गणपती बाप्पाचा था जन्म झाला आहे म्हणूनच माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला जशी घरोघरी मातीच्या गणेश मूर्तीची पूजा केली जाते तशी माघ महिन्यातील पुजाव्याची मूर्ती ही मातीची किंवा धातूचीही चालते यंदा माघी गणेशोत्सव मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे माघ महिन्यातील या गणेश जयंतीच्या दिवशी कराव्याचे गणेशपूजन भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीच्या गणेशपूजनासारखेच असते या दिवशी उपवास करावयाचा असतो प्रथम प्राणप्रतिष्ठा करून मंत्रांनी मूर्तीमध्ये देवत्व आणले जाते आवाहन आसन पाद्य अर्ध्य आचमन स्नान यज्ञोपवी गंध पुष्प धूप दीप नैवेद्य मंत्रपुष्प प्रदक्षिणा आणि नमस्कार या सोळा उपचारांनी षोडशोपचार पूजा करावी माघ महिन्यातील या गणेशपूजनात पत्री अर्पण न करता दुर्वा अर्पण करतात तसेच पूर्णाच्या मोदकाऐवजी तिळसाखरेच्या किंवा तिळगुळाच्या मोदकांचा प्रसाद अर्पण करायचा असतो नैवेद्य दाखवून आरती करावी

फलदायी ठरते पूर्वी घरच्या घरीच मागे गणेश जयंती साजरी केली जात असे पण आता याला सार्वजनिक स्वरूप प्राप्त झाले आहे हल्ली अनेक ठिकाणी मंडपांमध्ये गणेश मूर्ती आणल्या जातात पण घरी केलेल्या गणेश मूर्तीची तुम्ही प्रतिष्ठापना करू शकता जर तुम्ही मूर्ती आणू शकत नसाल तरी देखील तुम्ही गणेश जयंती साजरी करू शकता या दिवसामध्ये तुम्ही कोणत्याही प्रहरी गणपतीचे स्मरण करू शकता अथर्वशीर्षा पठन करून कुरु दुर्वा तुम्ही ही पूजा मनोभावे करू शकता श्री गणपत श्रीगणपतथर्वशीर्ष ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयां देवाः भद्रं पश्चिमाक्षीर्यचत्राः स्त्रीरै रङ्गैस्तुष्टुवान् सस्तनोभिः व्यशेम देवहितं यतायोः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्वितम् ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतम् वच्मि सत्यं वच्मि अवत्त्वम् माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अव पश्चात्तात् अव पुरस्तात् अवतरात्तात् अव दक्षिणात् तात् अव चोद्वार्तात् अव धरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वा मे अस्तिम चिन्मम्यह ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्डा द्वितीयोसि त्वं, त्वं प्रत्यक्षं त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदीदम् तत्त्वो जायते सर्वं जगदीदम् तत्त्वत्तिष्ठति सर्वं जगदीदं त्वयि लेमश्येति सर्वं जगदीदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातिताः त्वं वस्तात्रयातिताः त्वं देहत्रयातिताः त्वं कालत्रयातिताः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम् त्वं शक्तित्रयात्मकाः त्वां योगिनोऽध्यायन्ति नित्यम् त्वम् ब्रह्म त्वम् विष्णुस्त्वम् रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वम् वायुस्त्वम् सूर्यस्त्वम् चन्द्रमास्त्वम् ब्रह्मभूर्भोः गणादीम् पूर्यमुच्चार्य वर्णादीम् तदनन्तरम् अनुस्वारः पर्त्रः अर्धम् दिलुसितम् तारेण वृद्धम् एतत्त्ववमनसुरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तरूपम् बिन्दुलुप्तरूपम् नादः सन्धानम् सहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निश्रुद्ग्राय त्रिचन्दः गणपतेर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारिणं हृदं च वरदम् हस्तैर्बिभ्राणम् मूषकध्वजं रक्तं लम्बोदरम् शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तागन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितम् भक्तानुकम्पिनम् देवं जगत्कारणमुच्चतम् अविर्भूतम् च सृष्ट्याद्यो प्रकृतेः पुरुषात्परम् एवं ध्यायित्यो नित्यं वरः नमो व्रात्पतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय कैदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः फलश्रुति एतत् अथर्वशिष्ययोदिते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वतः सुखमेतते स सर्वविघ्नेर्न बाध्यते स पञ्चमः प्रमुच्यते सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातर्ध्यानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः अपापो भवति सर्वत्राधियानो अपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयम् ययोधी महाद्या सति स पापियान् भवति सहस्रावर्तनात् यं काममधीते तम् तमनेन साधयेत् अनेन गणपतिभिषिञ्चति स भवति चतुर्थ्या मनश्रञ्जपति स विद्यावान् भवति इत्यर्थरोणवाक्यम् चरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दुर्वाकुर्यैर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लाजेर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यसाज्य मयजति सर्वभते सर्वभते अष्ट्राह्मण सम्य सूर्यवर्चस्वी सूर्यगृहे महानद्यां प्रतिमा सीध वा जक्वा सिद्धमंत्रो प्रमुच्यते महादोषा प्रमुच्य महापापा महा प्रमुच्य स भवति सर्विद्भवती यं वेद इतनीशत् ॐ सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यम् कर्वावहे तेजस्विना मा विद्विषावहे